गोलार्ची जे चक नंबर 43 खां मुमताज़ मुर्तज़ा दांदल जो इंतखाब। अयूब खोसे जो नज़म। सितमगर रात जी सोली अञा नई ताड़ में आहे, अञा दश्ते सिंधो खंजर अमन जी पाड़ में आहे। असां जूं हिन कतियूं काबू असांजा चेट साड़िया विया, वे मासूम हुआ केॾा जिनी जा पेट फाड़िया विया। ज़िबानूं सेब कपियूं वियूं जिनी जो सच सां हो नातो, उहो ॻोढ़नि में मिटिजी वियो अखियुनि सुरमूं को जो पातो। अड़े ओ अमन जा पंछी, जॾहिं को वाव जो झूठो असांजे पास खां गुज़रियो, असां सम्झो त तूं आयो, असां सम्झो त आयो आ, मगर हर बार मायूसी असांजे साथ जी वासी। असांजा प्यार साड़े वई, असांजा रूह राड़े वई, सभी थियूं मोस मूं मक़तल। किथे चूड़ियुनि न ॻाल्हायो, किथे चेरनि न शर्मायो, असांजे सर्द सीननि ते गुलाबनि जो कफ़न आयो। अड़े ओ अमन जा पंछी, किथे तुंहिंजो न हासायो। ॿुधाइज तूं कॾहिं ईंदे, कॾहिं ख़ुशबू खे वारींदे, ॿुधाइज तूं कॾहिं ईंदे, ॿुधाइज तूं तॾहिं ईंदे, जॾहिं ख़ुशबू हली वेंदी, जॾहिं धरती जली वेंदी। ॿुधाइज तूं तॾहिं ईंदे, ॿुधाइज तूं कॾहिं ईंदे, ॿुधाइज तूं कॾहिं ईंदे, ॿुधाइज तूं कॾहिं ईंदे।